बाबू। हाँ, मंजू। के करण लाग रहे हो? ए, किम्मे कोनी करण लाग रहा, ड्यूटी पे जाण की तैयारी करूंगा। अच्छा, खाणा खा लिया आपने? खाणा तो भाई, भूख तो सै कोनी। तो बणा के धर राख्या है मन्नै। बेटा, अच्छा भला बेरा तन्नै अक मैं सवेरे खाए जाया कोनी करूँ। तो अच्छा भला बेरा बाबूजी, मैं भी आपनै रोज टोकूं हूँ। तो इसतै तो खा के चले जाया करो। परसों आपनै चक्कर आ गया था ना, कौन संभालेगा फिर? फिर चक्कर आ गया तो के बात होगी, डॉक्टर कोनी? तो बाबू, डॉक्टर तै रपिये देणे जरूरी है के? पहले अपनी सेहत का ध्यान रखो। एक बात तो बेटा मंजू, तू नुगरी तेरी माँ पै गई है। कोई भी काम हो, पहले रोटियां ही बाजू में करेगी। बेटा, सब किम्मे रोटी कोनी आती, रोटी खा के न्यू कह दिमाग दब जाया करे। ठीक सै बाबू, थामनै तो मेरी मानणी ही कोनी। मैं पैक कर राख्या टिप्पन, अर लंच होंदे खा लियो। अर मैं न्यू कहूँ थी। हाँ। मेरी माँ जिसा तो कोई कोनी बाबू। मेरी माँ तो न्यारी ही थी। किसी बात करे बेटी, तेरी माँ जिसा कोई क्या तो कोनी। तेरी माँ रही, जब समझे ना, तो या भी तेरी माँ है। बाबू, मन्नै कितनी बार कह राखी थारे तै, या मेरी माँ कोनी। मेरी माँ तो मेरी माँ थी, जो छोड़ के चली गई। अर इसतै माँ कोनी कहूँ मैं कद्दे भी, अर ना मेरे तै कह्या करो कि इसतै माँ कहवै। ठीक सै बेटा, मैं तो समझा समझा छक लिया, तेरे समझ में कोनी आंदी। एक बात बताऊं, लोगां के देखूं हूँ, जो सौतेली माँ ही है ना, वो छोरियां गेल, छोरयां गेल क्यूकर व्यवहार करे हैं। अर या तू न्यू समझ ले, अक थारे में प्राण बसे सैं, थारे कानी देखे जा सारी। रहण दो बाबू, मन्नै बेरा है किसी की सै अर किसी की नहीं। ठीक सै, कोई बात नहीं, मूड खराब क्यूकर लाग रही है? आप करो मूड खराब तो। चल, मेरा टिप्पन ले दे दे, मैं चला जाऊँ बेटी। ले आऊँ सूं। अब सौतेली है, सौतेली। मैं सौतेली तो क्या हो गया, है तो माँ। बेटा, तावळ करे। ले आई बाबू। मैं ले लूँगा भाई, मन्नै बेरा। ताऊ, इसने तो पाछे खोल लिए। कड़ै, बैंक में जाके? तो और के खेत में जाऊं मेरे एरिया डायरी लेके ना, सुपारी सूट पहर के? अच्छी बावली बात करे मानसू तू, के बात सै? ये तो काम था तेरे तै। के काम था? मैं बैंक में गया था। हाँ। मेरा तो नंबर आया कोनी। मैं कदे न्यू कदे काउंटर नंबर 2 पे जा, उस पे जा, दुखी पै लिया। तो के काम था? कापी पूरी कराणी थी। फिर कापी पूरी करवाणी थी, फिर के बात होगी? 10 मिनट खड़ा हो जाए। 10 मिनट में 2 घंटे खड़ा रहा। और फिर उन्होंने नंबर आया ना, बोले, "भाई, तो लंच टाइम हो गया।" तो भाई, लंच टाइम तो होएगा, रोटी तो खाएंगे। तू कल गया कोनी? ना बेटा, कल कोनी गया, कल रेस्ट था मेरा, आज जाऊँ। चल ठीक है, मैं दिन में आ जाऊँ। दिन में आ जाइए और मैं कह दूंगा, करवा देगा। हाँ, फिर एक बात और कहूँगा। हाँ। क्यों, कहना उसका डी ग्रुप के उरे लिकड़ रहे हैं फार्म बैंक के। हाँ, लिकड़ रहे। फिर सिफारिश चला दी थोड़ी बहुत मेरी। सिफारिश कोनी चाल रही भाई। क्या काबिलियत हो तो फार्म भर दो, और ना तो टाल कर दो। तो फिर 19-20 तो करे देगा। एक बात बता बेटा तू, जब 19 तै खींच के ले जा सै गाड़ी नै, तो एक नंबर खातर, और दूसरी बात, कमजोर आदमी नै वो सहारा भी आकर। ठीक सै तो, बेरा पाट्या, कोनी करे सिफारिश। और एक बताऊं तो, तो थारा टाइम था ना, उस टाइम ठीक था, जो 12वीं कर रहा, 10वीं कर रहा, उन्हें ला देंदे। ये तो एमए करोड़े भी डी ग्रुप में लाग गए, और वो भी कोन ला, उनके भी रह जे। बेटा, या बात तो तेरी ठीक सै। और हम तो 10वीं भी पाछे करी थी, पहले लाग गए थे। बता फिर। वो टाइम और था, और या बात भी बढ़िया है ना कि कंपटीशन है, बालक पढ़े लिखे तो हैं। सारी चीज नौकरी कोनी होती। अगर पढ़्या लिख्या बालक है तो दिमाग तै काम लेगा, बोलेगा, सेंस तै बोलेगा, तमीज तै बोलेगा। एक अनपढ़ है, उसका पढ़े लिखा फर्क नहीं होता? फर्क तो घणा है। हाँ, तो फिर। चलो ठीक सै तो। चलो ठीक है बेटा। हाँ जी। जल्दी करा दियो काम। के करण लाग रही है? किमे ना बेबे, कपड़े धो के लाऊं। अरे, ये किसके कपड़े हैं? ये कपड़े बाबू के हैं, मेरे हैं, आपके हैं, माँ के हैं। अरे, माँ के कपड़े धोण की किसने कही थी तेरे ती? हैं? नौकरानी लाग रही तू इस घर की? नौकरानी वा सै, अर वा अपना काम खुद कर सके है। तन्ने कोई जरूरत कोनी, कितनी बार समझा रखी है। माँ है वा अपनी, नू क्यूकर बोले तू? मत रह ना, थोबड़ी पे मार दूंगी, आई माँ आली। मैंने कितनी बार कह रखी, वा माँ कोनी अपनी। मंजू। हाँ, के? हाँ बाबू। के कलेश कर रहा है घर में? के कलेश कर रखा है? कपड़े धोवे है उसके, जरूरी थोड़ी ना है। क्यों? घर का काम तो करना पड़ेगा। तो उसका काम क्यों करे है? वा काम अपना खुद कर सके है। म्हारे पे तो म्हारा म्हारा काम होगा। तो बेबे, माँ के आसंग कोनी, इब खाली किम्मे कोनी, गोली लाग रही उसके। ठीक सै, फंड भरे पड़ी सै। मंजू, बेटा, सोच समझ के बोल्या करे। बाबू, मैं सोच समझ के बोलूं हूँ। भला ए सौतेली हो, है तो माँ तेरी। मेरी माँ कोनी बाबू वा, 70 बार आप ती समझा ली मन्ने। और कोई जरूरत कोनी आज के बाद में कहने की। एक मिनट। तेरे ते कितनी बार समझाऊं मैं, आज के बाद में करेगी कोई भी काम उसका? फोन आ रहा है। बेबे। हेलो। किम्मे जुल्म ना होवे, जब मैं कपड़े धो दूंगी तो माँ के भी। हेलो। सारा के भी तो धोऊंगी। हाँ जी। एक सेकंड में आया। ठीक है जी, ओके। हेलो। बाबू, आप लेट होण लाग रहे थे, वापसी क्यों आए हो इब? मैं let new आया हूँ बेटी, अक तेरे समझाण खातर। मन्ने कोनी बेरा था तू न्यू करण रही है, मैं चाबी भूल गया गाड़ी की, आज ज्यादा उल्टा आया हूँ। ठीक है? चाबी ल्या दे बाबू की। चाबी ल्या दे। अर मंजू, खबरदार सै, जै आज तक तन्ने या बात कही है तो, इस छोरी के मन फर्क आण लाग रहा है, ठीक सै? मैं चाहूँ या हूँ बाबू कि या मेरे की ढाल उसने माँ ना समझे, क्यों उसका आगे पीछे हांडे, क्यों पैरवी करदी हांडे उसकी, अर के लागे है वा म्हारी? मंजू, सोच समझ के बोल्या कर, खबरदार सै। बेरा है। ले चाबी। देख लिया तन्ने, उस लुगाई खातर बाबू आज मेरे पै हाथ ठाण लाग रहा था। मैं के बताऊं बे? अर तू उसके तलवे चाटती हांडे। खबरदार सै, इन कपड़ां नै गेर आ उसका आगे, आप धो लेगी सारे। आज इस औरत के कारण मेरे बाबू ने मेरे पै हाथ ठा दिया। मन्ने के बेरा कोनी इसने के के गुल खिला राखे हैं। जै या ना होंदी तो आज मेरी माँ जिंदा होंदी। आज आण दे इसने, मैं बताऊंगी अच्छी तरियां। बेबे, के बरड़ाण लाग रही? किम्मे कोनी बरड़ांदी, तू तेरा काम तै काम राख्या कर, ठीक सै? अरे यो के कलेश करके धर राखा तन्ने? अच्छा, कलेश भी मैं ही करूँ के इस घर में इब? तो बेबे, तू समझा कर ना, क्यों सारी हाण उस माँ के गेल लागी रहवे है? माँ कोनी वा। इब अपने बाबू के आ रही है तो अपनी तो माँ ए लागे है वा। ठीक, किसे के आ रही हो वा, ठीक सै, मेरी माँ कोनी, इस घर में वा है ही कोनी, मैं समझदी कोनी उसने किमे। अर तू भी उसकी पैरवी ना करया कर, ठीक सै? इब समझना तो पड़ेगा। समझ राखी सै। मन्ने कह दी ना, तू तेरा काम तै काम राख्या कर, अर उसका काम का तो हाथ भी कोनी लगाणा, ठीक सै? अर जितना उसका है, उससे पे सारा काम करवाया कर, तन्ने करण की जरूरत ए कोनी है। ना, या तो गलत बात है, आपां अपनी माँ पे कुकर काम करवावांगे सारा? हो रही सै गलत बात अर ठीक बात कौन सी है, तन्ने कोनी बेरा। तू बहुत छोटी थी उस टाइम पे, मन्ने बेरा है, तू कोनी समझ सकती ना। अर बेबे देख, मैं तेरी भलाई खातर करूँ यो जो किमे भी करण लाग रही हूँ, ठीक सै? तू मेरी बात ना समझ, तू मेरी छोटी बेबे है ना। मंजू, बेबे, बेशक तू मेरे ते बड़ी है, पर तू जो कहवे है ना, वो तू गलत कहवे है। छोरी, तेरा इसा मारूंगी मुंह पे, जबान संभाल के बोल्या कर। मैंने कितनी बार कह रखी है कि वा अपनी किम्मे कोनी लागती, अर मैं भी किसने कहण लाग रही हूँ, इसमें तेरी तो कोई गलती ही कोनी। उसने तो अपना बाबू आप कान कर लिया। बेबे, मेरे तो किमे समझ में ना आ रहा, के हो रहा है, के नहीं। जब तेरे समझ में आ जा, तो सारी ये बात ठीक हो जा। मन्ने तो चिंता तेरी रहवै टीना, मैं तो अपने घर बार की होगी, इब तेरा के होगा? तू है ना, इसने सीधे सीधे जवाब दे दिया कर, ठीक सै? दबण की जरूरत कोनी है। और थोड़ी सी भी बात हो जाए ना, तो मेरे कान फोन कर देगी 1 मिनट में, ठीक सै? उसे टाइम आ लूंगी मैं। ना बेबे, मैं तो कुछ भी ना कहूँ, मेरे तो ना कही जाती माँ तै किमे भी। कहना सीख ले तो। माँ है मंजू वा अपनी। वा तू टीना मेरे हाथां तै मर जाएगी, देख लिए। ठीक सै बेबे। माँ माँ की रट लगाए रखे 24 घंटे। जा, जाके चा की घूंट बना ल्या। इस छोरी का भी किमे समझ में कोनी आण लाग रही, बेरा ना के घुट्टी प्या दी। टीना, अदरक गेर दिए थोड़ी सी। हाँ भाई, कौन बोल रहा है? मनसू? हाँ भाई, के बात है? बता, बात तो किमे कोनी, मैं तेरे धोरे आ गया, फोन तो काट ले। हाँ भाई। मैंने कहा, सरसम घाल ले भाई। भाई, सरसम कितनी सै, नू बता पहले। दादा, 2 एक किले की सरसम सै। 2 किले की इसमें कोनी आवे भाई, अपना साधन देख, दूसरा कोई ट्रैक्टर पा जे तो। तो ट्रैक्टर किसका देखूंगा मैं? भाई, इसी तो लिहाज भी होगी कोई तेरी। लिहाज तो मेरी तेरी रहती है, तू आस पड़ोस में भी लेंदा होगा कोई। आधी कर, दो बार घाल लिए। भाई, मेरा पड़ता कोनी खावे, अपना कोई और साधन देख। दादा, इब या बात होगी? हाँ, बिल्कुल। पौधे खातर भी कोनी थोड़ी लिहाज? भाई, लिहाज तो देख, इब मेरे तो टाइम कोनी। अच्छा, टाइम कोनी। फिर मन्ने गाड़ी दे दे, मैं ले जाऊंगा। भाई, गाड़ी नू क्यूकर दे जा? गाड़ी के रुपये ला रखे हैं भाई। अच्छा दादा। हाँ। तो पोते ने कोन दे सके गाड़ी? भाई, पोते आजकल काम के कोनी। मैं कद नाट्या तेरा काम ने? भाई, कोनी भरोसा आजकल के बाळकां पे हमने। दादा, ठीक सै, मैं ट्रैक्टर में घाल ल्यूंगा, मैं। हाँ, घाल ल्याइए जा अपनी। चाचा, राम राम। राम राम भाई, राम राम छोरा। ठीक सै के? आज अच्छा हो रहा। और पवन? और तो चाचा तमने बेरा है सै। और कित घुम आए रे? अब भाई, आज आने हो, थोड़े से दुखी से हो रहे हैं पवन। दुखी? हाँ, गाड़ी की किस्त कोनी पाटदी भाई, थोड़ा लोन के बारे में चक्कर काटे हांडां हाँ। लोन? हाँ, तेरा बेरा लग गया, तेरे धोरै आ गए भाई। चाचा, बात तो तेरी ठीक सै, फिर लोन वाली तो नहीं, पहली किस्त क्लियर नहीं होगी, इतना दूसरा लोन किस तरह बनेगा? भाई, किमें फसल बाड़ी होंदी कोनी, काम धंधे हो रहे हैं मंदे। या बात तो ठीक है। हाँ। फिर एक काम कर ले तू। हाँ, बोल। किसे पर ठा ठू के ना पहला लोन क्लियर कर दे, और फिर तेरा लोन करवा दूंगा। तेरे दो पीसे हाथ में आ जाए, जिस पर लिया होगा ना, उसके दे दिए। अरे भाई, घणे दुखी हो रहे हाँ पवन। तू तो भाई कोशिश करके किमें शहरां में घूमे है, हांडे है, करवा देगा किमें ना किमें। चाचा, बात तो तेरा, कै किस्त रह रही तेरी? तीन चार किस्त पड़ी है भाई। भाई, तीन चार तो किमें घणी कोनी। एक काम कर, तेरी तीन चार मैं क्लियर करवा दूंगा। अच्छा, आधा किल्ला बेचां तो बाळक नहीं बेचण देंदे। बाळक क्यूकर बेचण देंदे? न्यू बताया, न्यू कहा, अगर जमीन बिकी ना तो खरीदी कोन जा। और न्यू समझ ले, जमीन बेचनी आसान है, खरीदी कोन जा। भाई, खरीदी तो कोन जा, पर न्यू दुखी होके तो कोनी मरना फिर। चाचा, बात तो तेरा भी सही है। हाँ भाई। धोरै जमीन रही और फिर भी दुखी। हाँ भाई, बात न्यू है, ये किस्त सी उतर जे ना गाड़ी की, थोड़ा हल्का हो जावे सौदा। ठीक है चाचा, कोई बात कोनी, तेरा लोन वाला काम मैं करवा दूंगा। हाँ, करवा दिए भाई। एक काम करिए। हाँ भाई। वो तेलू ना बेरा पड़न दिए। तेलू ने क्या बेरा लागण दे आपां? क्यों, उसका न्यू हो जाएगा अक भाई, के नाम से, पवन के धोरै गया, मेरे धोरै कोनी आया। अब भाई दोनों बतला बतलू के अपना काम कर लेंगे। ठीक सै, भी तो करवा दें तो। हाँ। है ना? और एक काम और कर ले तो। के? ये भाई होर ने ब्याह ले, क्यों दुखी हो रहा है? भाई होर ने ब्याहवांगे। फिर? ये मकान बनाया है। अच्छा, अच्छा, मकान भी तूने भैणी बना लिया शहर में? एक नंबर का। अच्छा, रुपये अरे, एसी लगाण लग रहे हैं। एसी? और? चाला पड़ा, तो हमारी चाची ने मारेगा, वा बेचारी शरीफ सी। वा तो बेचारी नीचे रहेगी। अच्छा, एसी में कोन पड़न देना है? ना। फिर एसी किस खातर लावा है? एसी तो कोई बहू आओगी, उन खातर लगावां, हाँ। बहू खातर तो एसी, और हमारी चाची होर खातर पंखे भी कोनी। हमने पंखे से तो है। अच्छा, चलो ठीक है चाचा, कोई बात नहीं, ले, थारा टाइम पास तो हो गया, बहू खातर तो सही है। हाँ, सही है भाई, आजकल सारे साधन मांगे हैं। ठीक है, भाई के काम करे? भाई फ्लिपकार्ट कंपनी में। अच्छा, हाँ, को कंपनी, ठीक सै, हाँ। बढ़िया है, दो पीसे रोजगार करा अपना। ना, रुपये 60-70 हजार रुपये घरां के रोज महीने के। फिर चाचा तेरे के मांगे भी कर्जा। तो मेरे कर्जा क्या का भाई? तो गिरका रहा है। हाँ, बस गिरकाना तो पड़े है। ठीक है। और ठीक है, चाचा बनवा दूंगा। हाँ, ठीक सै भाई। ए मंजू, चाय बनाओ भाई, चाचा है तेरे। बैठ समाऊं। टीना। हाँ बाबू। बेटा, दो कप चाय बना लेना। चाय तो मैं बना दूं बाबू, मैं न्यू कहूं थी, थमने बेबे ते के कह दिया, वो सवेर की रुस्से बैठी। मन्ने तो इसी बात किमे कोनी थी बेटी, मैं तो समझाऊं था, और उसके समझ में आंदी कोनी। एक बात है बेटा, घर में सारी हाण कलेश अच्छा होया करेगी। मन्ने भी कही थी बाबू न्यू तो। फिर? फिर ना मानदी बेबे। हाँ, तो बस या बात मन्ने कही थी। अरे बेटा, एक आधी बात छो छो में हाथ ठाया जा है, मैं के मार के राजी हूँ। ना बाबू, फिर भी ब्याही थ्याही है, गलत बात है, हाथ तो नहीं ठाणा चाहिए। भाई, एक बात बताऊं, मेरे घर में तो सारे समझदार हो रहे हैं, मेरी बुद्धि पाथर पड़ रहे हैं। लाडो, इस बात का मन्ने बेरा है, अक ब्याही थ्याही है, फिर के करूं, सर पर को पाणी चाले, के बेरा के कहंदी, के कह दे है, मुंह आई बके है, और बेरा कोनी ने कौन समझा के जा है ये बात। ना बाबू, न्यू तो कौन सिखावे था बेबे ने, छो छो में बोल दे हैं। बेटा, तने एक बात बताऊं, स्याणे माणस कहा करे कि बावली बूच अर शंख दूसरे ही फूक तै बाज्या करे। अर या छोरी है बावली, भोग सीख से का मान ले है, न्यू बता दूसरे ही सीख मान गया, अपने घर में रोला करना अच्छी बात सै? ना बाबू, न्यू तो कौन सिखा के जा था, किसने आजकल इतना टाइम है कोई आपका काम छोड़ काम नहीं सीखा। ए बावली बेटी, भूंडले ना तो बोए जावे ना जामे जा, आप पैदा हो जाए ये, ये ढाल के होंदे रहे हैं। अरे तो आपन खुद सोचना चाहिए, दूसरे से का मानना के ना मानना। अरे न्यू कर बेटी, चाय घूंट बना ले, और तेरा दादा आ रहा है। ठीक सै। हाँ। बाबू, फिर भी थम ना कहा करो। कोनी कहूँ। ठीक सै? हाँ। मैं तो किमे भी कोनी कहूँ। हाँ, दूसरी बात बेटा, देख, इसने तू समझा दिए, वो तेरी माँ आण आली है, और उसने है ना उल्टी उल्टी नहीं बोलै। ठीक है बाबू, समझा दूंगी। बेटी, तेरे सोच ले तू, मैं तन्ने किमे कहूँ? क्यों तू राजी खुशी बोलण लाग रही है? न्यू मेरा दिमाग खराब कोनी, अगर मैं खामखा किमे कहूंगा। ठीक है बाबू, इब गुस्सा ना ठावै, और सुण लेगी ना फिर थमने बेरा है। थम बैठो, मैं चाय बना के लाऊं। ठीक है, बना बेटा। ठीक है बाबू। हाँ, हाँ, कित? घरां जाऊं। किसके घरां जागी? ओड़ै पड़ी ना थी थारे घरां, पड़ी रहंदी। किसने बुलाई थी? किसने नौंदा दे दिया तेरे ती? बोल जाएगी इब। ओड़ै खा लेंदी गू गोबर, मेरे घर ने के करा है? मेरा के घर कोनी हो? किसा घर है तेरा यो, हैं? यो मेरा घर सै, अर मेरी माँ का घर है यो। फिर मेरा भी तो थोड़ा बहुत हक होगा इसमें। तेरा किमे हक कोनी। मैं न्यू कहूँ जिन पैरां आई है ना, उल्टी हो ले उन्हें पैरां। फालतू बात ना करया कर। के फालतू बात करूं बाबू, जिसी बात है ना उसी बात कहण लाग रही हूँ इसने। जै बारणा को दुश्मन आ जाए ना, तो उसका भी सम्मान करना चाहिए। आखिर में या तो इस घर की एक सदस्य है। बाबू, जै कोई दुश्मन आ जाएगा ना, वो ठीक सै, फिर मेरे या बर्दाश्त कोनी। मंजू, ये बेटी तू मन्ने मजबूर करण लाग रही है न्यू कहण पे, अक तू तेरे ससुराल चली जा। अच्छा बाबू, यो तो मन्ने बेरा था कि एक दिन मेरे धक्के लागणे थे, और वो भी इसका कारण है। या सै बिघन की जड़, सारे मेरे तै अलग कर दिए, मेरे घर के, मेरी माँ, और तो और मेरा बाबू भी। के घोळ के प्या राख्या बाबू इसने तेरे ती? क्यों इसकी मेर में टूटे जाओ हो? बाबू, मैं तेरी बेटी हूँ, मैं तेरी सागी बेटी बाबू। बेटा, मन्ने इस बात का बेरा है कि तू मेरी बेटी है, फिर तू भूल रही है मैं भी तेरा बाप सूं। कम तै कम इसकी नहीं तो मेरी तो शर्म राख लिया कर। तू मेरे आगे के के कह दे है, अर ये तेरे आगे एक पर भी जवाब दे है? क्यां तै गुण दी? किते न किते तेरा अर इसका रिश्ता है, या तन्ने अपनी समझ है बेटी, तू भी समझ ले, घर बस्या रह जाएगा। कोई रिश्ता कोनी बाबू, बोलण जोगी सै कोनी, मन्ने बेरा कोनी इसने के के गुल खिला राखे हैं। ठीक सै मंजू, तेरे ती समझाणा और ऊँट रेल में बैठाणा बराबर सी बात हो रही है। बाबू, तू कोनी समझै लाडो? मेरे सारी समझ में आ रही है। मैं ओड़े थी ना, ओड़े जद तै देखदी आण लाग रही हूँ। थामे भी किस तरह के करया करते मेरी माँ गेले, और या भी। मन्ने सारी बातां का ज्ञान है बाबू। दिमाग खराब ना करे, ठीक सै? आई इतनी बार में। मन्ने तेरी माँ मरी तो कड़े थी, इस बात का बेरा तन्ने? मैं भलाए छोटी हूँ बाबू, फिर ज्ञान सारा था मन्ने। इब भी एक एक बात याद है मेरे। छोरी तन्ने आज भी कोनी ने, वो दिन ज्ञान था तन्ने। कर ले काम। मंजू। हाँ भाई। के कहण लग? भाई किमे ना, पाणी देख लिया मैंने के करे थी। ताऊ के बोल्या? ताऊ तो जो बोले ठीक ए बोले भाई, इस घर में गलत तो सिर्फ मैं ही बोल्या करूँ। ना, तो ध्यान तै देख ले। देखण ए लाग रही हूँ भाई, मैं तो बचपन तै देखती आण लाग रही हूँ। कदे पहले तो आई थी जब तू छोटी थी, जो कदे बोला था उल्टा तो? ना भाई, जब तो ना बाबू बोल्या करता अर ना मेरी माँ बोलण दिया करती बाबू ने। अरे इब आ री कली आ री। सारा इसे कारण हो रहा है। या चिट्ठा पढ़ा दे बाबू ने, आप तो बोले कोनी, पीछे तै पढ़ा पढ़ू के सिखा सखू के भेज दे म्हारे धोरे। फिर तू सुणा दिया करे। मैं तो कसर तो कोन छोड़ती भाई, फिर बाबू बोलण तो कोन देंदा मन्ने। फिर तो ताऊ के स्यामी बोलना जरूरी तन्ने। ताऊ ना हो जद फिर धमकावे। मैं न्यू कहूँ आ जा है बाबू इसकी मेर लेण ना तो। एक बात, ताऊ ड्यूटी पे भी जा, 6 घंटे ड्यूटी सै, दिन में खूब खींच के लेवे। हाँ, या बात तो तू ठीक कहवे है। और? फिर थूण सी बणी रहवे भाई, बोले कोनी। बोले के थी, बोलण ने सै के इस धोरे? बोलण ने और सुणन ने करण ने तो बहुत है इस धोरे, फिर दिखावटी है भाई या। मंजू, एक बात तो बेबे। हाँ भाई। तू तो तेजा ठीक सै, पर टीना ही ठीक कोनी, वा मेर ले इसकी। मेर भी ले भाई, और सारा दिन काम में टूटी रहवे टीना ही। या तो बैठी बैठी हुक्म चलावे खाट पे कि यो कर ले, वो कर ले। फिर तू उसतै बड्डी होने धमका दिया कर। धमका दी हूँ, अच्छी तरियां समझा दी हूँ, फिर मेरी तो मानदी ही कोनी। मन्ने नहीं बेरा इस लुगाई ने इनती के घोळ के प्या राख्या, के नहीं। मैं तो इसकी बातां मानदी कोनी, बाकी सारे घर के इसके आगे पीछे न्यू हांडे जावे हैं। सारे घर के में तू सही के बस, तू ऐसे आगे आगे हांडती हो, और कौन हांडे? मैं तो कितना ताऊ तो इन्हें कदी मुट्ठी में कर रखा है। कर रखा भाई, करूँ के फिर, किमे इलाज तो बता दे। चल छोड़, फिर इलाज के बताऊं मैं, मैं भी डॉक्टर ला रहा हूँ, इलाज पावा मैं तो रे। अच्छा, सारे एक से हो भाई थाम। तेरा सासरा में सारे ठीक सैं? सासरा में तो सारे ठीक सैं, घर आले तो ठीक कोनी। घर आले घेटी में उठा देते, एक दिन बात खत्म। पीटेगा? मैं सारे थोड़ी को, ताऊ का थोड़ी देना है। तू भी उल्टी उल्टी बात करे जावे। मारती है ले। अरे किसी बात करे ना, ऐसे संस्कार कोन दे राखे मेरे माँ बाप ने मेरे ती। इसे संस्कार तो इसने कर दिया था काम। इसने दया आई ताई पे थोड़ी बहुत? न्यू तो ठीक कहवे भाई, इसने तो दया कोनी आई। फिर? चल। तू क्यों रहम दिखावे? कह दे। ना, कोई बात कोनी। न्याय देख, तू बता। ये बताओ, तेरा मेरा आवत नहीं। तू बता, चाचा चाची ठीक सै के सारे? ना, कोनी ठीक। के बात है? मैं आऊंगी फिर मिलण ने। ना, तू क्या ना आवै मिलण ने? कै दिन हो गए तो ना आई, ना आई, इतने ही रहता। अरे घर के काम भी तो करूँ, 2 दिन तो या भी तो जा रही थी। घर के काम रहण दे छोरी, तू कदे आवै भी सै? कौन सा काम कोन कर दी भाई मैं, के कहना चाहवे तू? तूने करया के, नू बता, मैंने एक काम गिणा दे, मैं यो काम करा सवेरे का। तू आज मेरे पे पिट के जागा। ना, तू काम गिणा दे। सारा घर का काम मन्ने करया है, टीना तो पढ़न लाग रही थी। मैं सोची चल रहण दे, पेपर नजदीक सैं उसके। बर्तन धोण लाग रही थी, लत्ते ना धोए। तो ना बड़ी उसकी मेर आवे है। फिर मेरी बेबे कोनी वा? बेबे कोनी। मैं बेबे कोनी, मैं दुश्मन सूं। तू दुश्मन है, तू थप्पड़ मार दी मेरे। इब भी मारूंगी थप्पड़ तो। तो थप्पड़ खाण आले काम करे है। चाय की घूंट ते पूछ दी कोनी ठीक से। आजा भाई, आजा रे, आजा। अरे बना दूंगी, मैं भी पी लूंगी भाई, सर में दर्द हो रहा था। यो भी पागल है छोरा। के बात? इतनी तेरे दिमाग में वाए बात चाले है, अगर तो छोरी दे दी के कह दिया? ना, इसी तो कोई बात कोनी, बालक सै। बालक सै, इस बात का मन्ने बेरा, तन्ने बेरा, तो इस बालक ने भी सोचना चाहिए। अक के करण लाग रही हूँ मैं? मेरे में तो तेरे कमी लागदी है। तेरे में कमी लागदी होगी। तेरे में कमी है ना, अक तू मुंह तोड़ के जवाब कोन दे, बस यही कमी है। फिर के जवाब दे दूं बालकां ने, नू बताओ, ये तो नादान है, मैं तो समझदार हूँ, उनके गेले जिद्दी थोड़ी बांधूंगी। बात तो तेरे आली भी ठीक सै, अक ये नादान है। फिर एक बात बता, तू कौन सी माटी की बन रही है? अगर तेरे ती किमे भी कहे जांगे, तू सुने जागी? माँ हूँ मैं, ठीक है। तू माँ है, तू समझे है, या कोन समझे तन्ने माँ? कोई बात ना, समझ जाएंगे आराम आराम से। कद कौन समझे? कद समझ जाए? मेरे तो यकीन सा होंदा कोनी कद समझ जाएंगे। आप भड़क ना लो, आराम से जो कर, आराम आराम का टाइम पूरा होगा, फिर समझ। मन्ने तो सोच राखी है, या मंजू तो गेड़ा में दे दी, ये टीना ने और गेड़ा में दे दूंगा, और अपना दोनों जने शहर में रहांगे, रहांगे कोनी, इन्हें बुलाना चलाना छोड़ दूंगा। सारे काम होंगे। सारे काम होंगे। और राजी भी बोलांगे, आवे जावे बेगी, नू थोड़ी तोड़ के बगाई जा छोरी। इस बात का मन्ने बेरा है, अक तोड़ के कोनी बगाई जा छोरी, फिर छोरी के करण लाग रही है, या भी सोचनी चाहिए ना। बालक है वे, ठीक है, उनकी टेंशन ना लिया करो। आपने रोटी राटी खाई है? आंदे मेरी रोटी राटी लाग गई, तो कोड पर चाली थी, कितनी देर चाली ना, तो कोनी खाओ रोटी पानी? मैं भी खाऊंगी। तो फिर? आपने खुआ दो, फिर मैं खाऊंगी। खाई है ना आपने? मन्ने तो खा राखी है, इन्ने बना दी थी, ठीक सै। और थारा घरां ठीक ठाक सारी? बढ़िया। तेरा भाई, तेरी माँ? सारी ठीक ठाक है। ये मेरे खातर बूझे थे, राजी खुशी कोनी बूझे थे? सारे पूछे थे। मेरा कोनी कद दौर तो बना दी बात में। ना, तेरा यो काम तो सही है। किसी में को कमी तो काढे कोनी, सारी अपने ऊपर ले लेगी बात ने, और सारा ने अच्छा बता देगी। एक बात बताऊं, इतना अच्छा होना भी गलत हो जाए कदे कदे। आपका बहम है, ठीक है। बहम कोनी, मैंने दुनियादारी देखी है। जो समझदार है, जो शरीफ है ना, उनने लोग न्यू कहे पागल है। और या ये बात तेरे घर बन रही है। परिवार भी तेरा मजाक बनावै था उस दिन, जिस दिन तन्ने न्यू कही थी, मैं पवन के गैल ब्याह करवाऊंगी। क्यों? न्यू देखा था इसका बालक को डोड सै और तेरी उम्र के है। उस दिन भी तन्ने हठ करया, अक न्यू बोली ना, इन बालकां ने मैं संभालूंगी। ठीक सै, और उसे ने जो देख ले, ये बालक तेरे गैल कर रहे हैं। आज भी तन्ने सौतेली माँ माने है, एक बार भी तेरे ती माँ कहा कदे? सारे काम होंगे, माँ भी कहेंगी, ठीक है। कब होंगे? मेरे तो जचदी कोनी। इतनी भड़क ना लूं। ठीक सै ले, अच्छी ये बात है, भड़क ना ले तो। फिर मैं बताऊं, तेरी जगह को पत्थर होंदा ना, तो मेरे ख्याल में वो भी टूट जाए। इतनी महान ना बताओ मन्ने, ठीक है? महान की बात तो है, ना तो कदे शिकायत करे, ना कदे आंख्यां में पानी ले आवे, ना कदे और किमे। भीतरे भीतर डिमरा बन जाएगा यो, और जिस दिन फूटेगा ना, उस दिन किमे कोनी बचेगा। मैं इनकी बात दिल तै कोनी लेंदी, ठीक है? मैं इन्हें अपना मान रही हूँ, ये मन्ने अपना ना मान रही है। मन्ने कोनी बेरा इस बात का क्यों कोनी मान रहे, लेकिन मैं इन्हें अपना मान रही हूँ, ठीक है? मेरे भीतर में कोई दर्द कोनी, ये जो कुछ कहा है ना, किसी बात का मेरे भीतर में कोई दर्द कोनी, ठीक? ठीक है, समझ गया मैं, जो कुछ होना है वो हो गया। आप भड़क के ना लो, वो मेरा काम है। भड़क्या तो कोनी यार, एक बात है, तू मेरे ब्याही आ रही है और तन्ने किमे भी कह देंगी। एक बात है, समाज मन्ने के कहेगा? समझाण का तो आपने भी कोई फायदा कोनी। ठीक है, मैं तो बोलता ही कोनी, बस मन्ने तो जरूर कह देगी। मैंने कितनी बार कही है, कोई बात ना, समझ जाएंगे, समझ जाएंगे, फिर वाए वाए बात बार बार में बोलने लाग रही आप। मंजू। देख्या, शर्म भी कोनी आंदी बाबू नै, आंदे लाग्या गुलछर्रे उड़ाण नै इसके गेले। नू को देखदा नै, बेटी भी सै इस घर में, वे मरे हैं कि जीवे हैं। तो तू के बात सुन रही है? इब माँ इतने दिनां में तो आई है, हाल चाल तो बुझ जाएगा, ठीक है कि नहीं? तो हाँ, ये गलत बात है, क्यों देख रही है तू? बीमार कोनी हो रही वा, ठीक सै, हाल चाल पूछण नै के हो रहा उसके? आच्छी भली चंगी आई है, किमे को बिगड़ रहा नहीं इसका। भली चंगी आई है तो के हो गया? इब राजी खुशी की तो बुझेगा बाबू, घर परिवार की बूझ लेगा उनकी। बाकी बेबे, यो काम है तो तेरा बूझण का, तन्नै बूझणी चाहिए माँ तै, पर तेरे में इतना दिमाग के कोनी। मैं क्यों पूछूं इसके? चाहे अगले पिछले मर जाओ और चाहे या मर जाओ, मैं तो जद भी कोनी पूछूं। नू क्यों बोल रहा मंजू तू? ठीक बोलण लाग रही हूँ मैं तो। मेरे भामें कुआं में पड़ो चाहे या, ठीक सै, और मेरे ती ना लेक्चर देने की जरूरत कोनी सै। तेरे ती जितना काम कहूँ उतना करया कर तू। आके मेरे ती लेक्चर देण लाग जाए है। नू तो नहीं बेबे के कहवे है, समझ ल्यूं इस बात नै ना। मेरी अड्डी चालणा था तो। बेबे, तू गलत सोचे, तू चाल। मैं कित्ते कोन जाऊं, मन्नै आज इसती सुणाणी है, दो चार और नहीं सुणा लूंगी ना, इतने मेरा पेटा कोन भरे। और जाऊं मैं कोनी, इसनै काढूंगी इस घर तै। बेबे, तेरा तो हो लिया दिमाग खराब, अर ऊं भी तू तो ब्याही थी आई है, आपके घरे चली जागी, मैं क्यों बुराई पल्ले बांधू? हाँ, तै तो के देखेगी, तेरे तो आंखां पे पट्टी बंध रही है। इब तो जो किमे करणा है, मन्नै ही करणा है, मैं ही देखूंगी। जा तू कर ले काम। तेरे ते भी समझाण का कोई फायदा कोनी, तेरे समझाण का। चल जाएगी। तू भी सुणे बिना कोनी। अरे दिमाग खराब क्यों होगा? मेरा नहीं था, एक दो काम निपटा दूं, क्यों सामान मेरा वही। माँ, आ गई, ठीक है? ठीक हो। और तो ठीक है? हाँ। और चाय पी ली? हाँ, पी ली चाय। ना, कोई ना, खड़ी मैं। बैठ जा बेटा, बैठ। बाबू, हाँ। मैं नू कहूँ थी, जीजा तै कह के मंजू नै घाल दो ना, कह दो आ जाओगा ले। घाल दे मंजू नै, इबे क्यूकर? नू भी कई दिन हो गए यार, फिर बाबू थमनै बेरा है, माँ भी आ गई, फिर वे कलेश होंगे रोज के। रुक जा रही तो मंजू। या के करण लगी वो बात सुन, या नू कहे, माँ आएगी, रोज कलेश होगा। वो तन्नै देखी कलेश करेगी, या बात कहे या। कलेश के होगा, बालक सै। अरे बालक तो सही है, फिर नू है, बात तो तेरा ठीक सै, लेकिन ना, फिर नू बता, अगले नू कहांगे फोन करके, छोरी नै जवाब चला कर। ना, ऊं राजी खुशी की पूछण खातर फोन कर लियो, फिर वे आप कह देंगे कि भाई भेज दो, कई दिन हो गए। देख कितना दिमाग सै, इतना दिमाग पढ़ाई में चलाया कर, बावली। बाबू, फिर भी काल नै कलेश हो, बात बढ़े। कलेश के होगा, मैं बोलण की टाल कर दूंगी, कोई बात नहीं, इसका जी करा इतने दिन रह जाएगी। हाँ, तू तो बोले ही कोनी। ना माँ, नू थोड़ी ना करे, घर की घर में क्यूकर बोले बिना रहा जावे। एक तो बात बता, एक दूसरे को बोले बिना काम चलता? फिर मन्नै तो उसका सुभाव का बेरा है। तो ठीक है। तन्नै उसका सुभाव का बेरा है, उसनै तेरा सुभाव का बेरा पता चाहिए। उसनै मेरा सुभाव का बेरा, जब बाबू बोल रहा है। उसनै बेरा है कि मैं बोलता है तो कौन से कि मैं कहीं था। मन्नै तो बेरा, बालक है, उसका सामी जिद्दी लगाण का के फायदा है? एक बात बताऊं, बालक का फर्ज बणे है अक बड्डा नै समझे, अर बड्डा का फर्ज बणे है बालक नै समझे, जब काम चाल्या करे। या बात तो आप सही कहो, फिर आपनै बेरा है, पांचों आंगली बराबर नहीं आती, और आप ही ना समझाएंगे तो और कौन समझाएगा बालकां नै? टीना, तेरी माँ ठीक है? और बाबू, ठीक है मेरी माँ। ये देख ले, या भी रूसे की बात है, हैं? और बाण बाणां में कितना फर्क है। मन्नै भी बाबू कई बार समझा ली, समझती कोनी, मैं के करूं? कोई बात नहीं बेटा, समझ में आ जाएगी, और ना आ जाएगी तो अपने घरां चली जाएगी। आओ चाहे ना आओ, आप नै तो बेरा ना उसका सुभाव का। अरे एक आधा बालक का सुभाव हो जाया करे, वो भुगतना भी पड़या करे। हाँ, अच्छा एक बात है, तेरी माँ ने तेरे रुपये दिए, उन रुपया तेरा सूट क्या देगा? हैं? मेरा है, मंजू का ले है। तो फिर बाबू, माँ ना है हमारी, म्हारी नहीं सोचेगी तो और किसकी सोचेगी? पर बेबे ना समझदी या बात। फिर आप कौन दी, मन्नै के सूटां की कमी? अरे वा बात तो ठीक है, सूटां की तो कमी कोनी। अब सूटां की कमी तो ले भुगती जा, कोई बात कोनी, नू का टोटा हो तो सुथरा तो पीट के चले जाएगा। वो मगर बालक है, उसका मन खुश हो जाएगा। उसका मन खुश होए कोनी। एक बात बताऊं, तू नाट तारी के उसका आगे धर दे, जब भी खुश कोनी हो। उसका गेल को सुत्ते पड़ रहे हो तो थम भी। हम तो के गेल पड़ां थे माँ, माँ समझदी ए कोनी कोई बात। मैं थमने बताण लाग रही, बालक सै, समझ जाएगी। समझ तो माँ भी ना रही बाबू। उसकी माँ है। अब मन्नै ऐसा लगे है, असली माँ है उसकी। क्योंकि दोनों माँ बेटियां गुण मिले हैं। और एक बात और, उसका आगे बोला कोनी, मन्ने जबे धमका दी। और? हैं? तो फिर बात तो बालक है, आप तो समझदार हो। समझदार कोनी, मैं तन्ने बिना माँ बाप का समझ रख्या हूँ। अगर मेरे किमे आगा पाछा जाए, किमे कहे। इतनी बड़ी बात ना करो, ठीक है? हम रहे आपके, ठीक है? हाँ, तो मैं माँ, नू बता, चा पी? हाँ, पी ली। किसने बना के दी? आपे बना के पी होगी, है ना? फिर क्या हो गया, अपना घर में के वाट लागे थी? मन्ने बुला लेंदी, मन्ने तो कोई बात नहीं, फिर बना दी, रात की फिर पी लूंगी। बेटा, तन्ने बेरा है, या कदे न्यू तो कहे कोनी, मुझे या चीज चाहिए। अरे, कै 10 साल हो गए मेरा आई ने, आज तक न्यू कोनी कहा, "सना मेरा एक सूट ले दे।" हैं? फिर बाबू बिना कहे दो लिया करो तुम। तो बेटा, मैं लेके दे दूं, इसने पसंद कोनी आओगा, न्यू कही किसा ले दिया, या भी तुम तुम्हारे घर के देण लाग रहे हैं, मन्ने के कमी सोचा की, जब जरूरत होगी मैं बोल दूंगी। कद जरूरत होगी? बुढ़ापा में जरूरत होगी, सारी उम्र निकल गई ना। चलो। इबे देवा अगले, बनती ना। और अरे हिमांशु, अरे के क्या था? आ जा। राम राम। हिमांशु भी आ गया। बाबू, मैं चाय बना लाऊं के? ना बेबे, चा क्या ना बनाऊं, रहने दो। जूस पिया रहे हो? ना, जूस। तो के इसके खातर जूस भी बनाओ? हाँ, तो ठीक से। अपनी बता, ठीक है? बढ़िया। और दूध है, ठीक है। हाँ, आंदे तू भी। सुना है के? देख, के करन ला रहे हैं। कोई बात और मैं बड़े जाकर मैं बनाऊंगी तो मैं गरम कर दूंगी दूध ते। ना, मैं तो जाऊं। मेरी माँ बैठेगी, माँ तू बैठ जा। ना, मैं किते कोन जाना। ना, मैं जाऊं। इबे तो आई है, तन्ने शर्म ना आंदी काम बतांदे आनी? मैं तो एक घंटा बाट देख ला, मैं भी देख नहीं, बोल दे। क्या है कि बाट देखो तो हमने मेरे नहीं मानते। मैंने भी कोन बेरा। बाट देखूं ताड़े, मतलब, ये पर्सनल टॉपिक बंद हो, मैं जाऊं। वो तेरा पर्सनल क्या घर में तीन में चल बाहर भी देख लिया, कोई बोलता भी हो, बाहर खड़ा हो। तो तू इबी भी तो आया है, पहले भी आ जाता। एक बात तो तू इसा तो सर कोनी भाई, आठ जेठ लाग गया, तने खंगारा करके, ये तेरी बात नहीं, ये बात नहीं। फिर मैं पर्सनल टॉपिक से रहने देता। अच्छा, पर्सनल टॉपिक। हाँ, यो खड़ा खड़ा पर्सनल टॉपिक सुना था। दो चार घरां में निगाह का होगा। मैं गाड़ी लिया। गाड़ी लिया? गाड़ी की रात लिया आया, करूँ के? फिर? लिया आया तो मैं गाड़ी करेगा के? और खाली हाथ आया है, मुंह मीठा कौन कराओगा? ताऊ देगा रुपये, मेरे पास जितने थे, वह गाड़ी का लागी में हो गया कंगाल। एक बात हो बेटा, प्रसाद के तो मैं दे दूंगा, गाड़ी में तेल भी लगा। हाँ, हाँ, फिर तेल के रुपये भी तू ताऊ पे ले जाइए। बोलिए रे। कौन देता रुपये तुमने गाड़ी खातर? गाड़ी खातर? गाड़ी तो 150 में आवे है। गाड़ी तो मैं लिया आया तेल खातर है। तेल खातर ना भाई, रोज ही किस्त एक बात बताओ, ये तो डी ग्रुप में लाग्या लाग्या सूं। अगले महीने सैलरी आओगी, फिर अपना तेल गला लेंगे, इतने तरह डाल के देंगे, खड़ी रखांगे। खड़ी करण खातर लाया है। फिर तेल भी लागेंगे। तेल के रुपये तू दे लिया, मैं चला लूंगा। ध्यान है तू अड़ते। एक बात होगी, उल्टे खुट्टे हो जाएगा। घर में जितना नुकसान होगा, सारा इसका आपको होगा। तो वो नुकसान तो फिर हो जाएगा। और ये शनिवार तो छुट्टी हो, हाँ। तो अपने बुकिंग मार लेंगे। और रहन दे सा कमाओ, शनिवार ने बुकिंग मार, अगले तेरी बाट देखे, बस। सुत्ता तो तू 11 बजे उठे। ना, टीना न्यू बता, ए टीना न्यू बता, किसे ब्याह होगा, तो वो न्यू बाट देखे, मैं भाग से गाड़ी ले जावा शनिवार रात में, हाँ। शनिवार रात में। तो उसी को ले मैं। और मुंह खाना ले ले। काज, और काज शनिवार ने किसका काज, मैं देखी था। शनिवार तो कुछ वो भी कौन जा कोई। क्योंकि भैंस भी दे देंगे। हाँ, ये पैसे ढूंढेगा, ठीक। ठीक से, तो तू दोनों एक दिन लगा। एक दिन लगा। ये चाय पानी के एक दिन लगा। हाँ, खोजी थी। है ना, खूब मैं कदे बन गई। के बेरा किसके मांगे हांडदा होगा यो? ना, गाड़ी ले आया ना, मैं गाड़ी फ्री में। अच्छा। कहते हैं, ठीक है, एक गाड़ी और। ना, गाड़ी तो आप ले आवा, कोनी हम गाड़ी का करांगे। और क्या तो? हैं? गाड़ी ले रखी। वाह, तो कदे की हो, पुरानी होगी। तो आप कदी की, 4 साल तो हुए। यो किसका फोन आ गया? फोन भी है मंजू का। मंजू, मैं उठा लूं। हेलो। हेलो। हाँ, कौन? के बात, पहचानो कोनी आंदा क्या? जीजा नमस्ते। नमस्ते। और ठीक हो? हाँ, ठीक हूँ मैं, आप ठीक हो? ठीक है। अच्छा, क्या कहो थे? अच्छा। ठीक है जीजा। मंजू, मंजू, मन्ने लागे कोई काम लाग रही है, मन्ने जाके बताणा पड़ेगा। मंजू, मंजू। ए, के हो गया? क्यों कर सिर पर ठा राख्या है? 2 मिनट ना दिखूं तन्ने तो किलकम किलका हो जाए। आ जा उरे, सुन। मंजू। के करे है? ए, पौधा में पाणी घालूं थी, घणे दिन हो गए। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, जीजा का फोन आया था। तो जीजा का फोन आया था? हाँ। तो फिर ल्या देंदी, बात कर लियो रे। ना, फिर मन्ने तू दिखी कोनी, तो मन्ने ठा लिया फोन। लंदन जा रही थी मैं, उरे नगड़ू थी। मन्ने रुक के भी मारे, तन्ने सुणियो कोनी, मेरी क्या गलती? छोड़, न्यू बता के कह था? न्यू कह था मैं एक दो दिन में लेण आऊंगा। एक दो दिन में लेण आऊंगा? हाँ। वो तो न्यू कह था हफ्ता को और रह लिए। मन्ने ना बेरा, काम होगा अगले ने कुछ, के सारी मेरे तै बतावैगा। चल, मैं कर लूंगी बात। के करण लाग रही थी तू? झाड़ू काढूं थी। अर वा महारानी के करे है? सोवे है, सर में दर्द हो रहा है। वो सोए जावे के, उसके सारी हाण सिर में दर्द रहवे के? म्हाम तो सां ए कोनी इस घर में। तो फिर? म्हारे के हाड पैर दुखे हैं किमे, म्हारे के सर में दर्द होवे है? के बड़ी बात होगी बेबे, सवेर की रोटी भी तो माँ ने बनाई थी। अच्छा, रोटी बना दी तो कौन सा बड़ा काम कर दिया? खांदी कोनी वा टिकड़े, दो रोटी खावेगी ना तो बनानी भी पड़ेगी उसने। धीरे बोल ले, पहले या संग कोनी। तू धीरे ना, मैं कौन सी घर ने सिर पर ठा री हूँ? तो कोनी सो जाण दे दो घड़ी। अर मेरी तो ना वा न्यू भी कोनी गोळ्या करे। अर जे मेरी बात गोळ लेंदी ना, तो इस घर तै कदे की लिकड़ जांदी वा। मंजू, बेबे, इस घर की सदस्य है वा, अर कित जावेगी वा? तू किसी बात करण लाग रही है? अच्छा, बावली बात भी मैं ही करूँ हूँ, तेरे तो ना समझ में आवे कोनी। ठीक सै, तन्ने तो न्यू दिमाग खराब करणा है। जा, जाके रोटी खा ले, रोटी खा लूंगी मैं। चल तो आजा। खा, खामखा टेंशन ली जा। टेंशन देओ सो थामे, ना तो कोनी लेंदी टेंशन तो मैं। ए ठीक सै, मैं रोटी खा लूँ, मेरे गेल ना बकबक लागे करण तू। अच्छा, बकबक करूँ हूँ? इतनी बड़ी होगी तू, मेरे स्यामी बोलण लागी। सिखा दी ना आंदे उसने, नी पहले तो कोनी बोल्या करती न्यू तू। ए बेबे, माँ ने किमे ना कही, मैं रोटी खा लूँ। रहण दे, देखी थी मन्ने, 1 घंटा लग उसके धोरे बैठी थी, के देवे वा तन्ने, हैं? अच्छा, तो मैं रोटी खा लूँ जाके, आ जाइए तू, गुस्सा ना हो। ठीक सै, चल जा। ठीक है। के बात? हाँ, बोलो। मैं के बोलूंगा, मैं तो ड्यूटी पे जाऊँ। ड्यूटी पर मना करो थे। आपे तो न्यू करा रहे, के करेगा? आपे न्यू कहे, तेरे ही समझ में कोनी आंदी ना। ना, जाण की टाल कर दो। उस मंजू का बटेऊ का फोन आ लिया। अच्छा। कह रहा किस टाइम आ जा, और उस खातर भी तो किमे ल्याणा पड़ेगा आपने। फिर तो लिए ये, टीना रही। ना, टीना और नहीं, आप ही दोनों चलांगे। थारा भी करड़ा काम है। मन्ने फोन कर दिया, अक मैं ड्यूटी पै आण ला रहा हूँ। अर इब तो उनका छोरी का सामान लेना पड़ेगा। फिर क्या हो गया? फोन कर दो, आ जा, टाल कर दो। न्यू है, भाण बेटी तो उनके भी है, और फिर बता दियो कि भाई जरूरी काम आ गया। चलो, माननी पड़ेगी तेरी तो। माननी के पड़ेगी? एक बात बताऊं? कई बार तो मन्ने ऐसा लागण लाग जाए अक जणु इस घर में तेरी जरूरत थी, जो तू नहीं होती ना, तो इस घर का क्या हाल हो भाई? और न्यू तो हर घर में बड्डा ही जरूरत हो, क्योंकि बड्डा स्याणा ही समझाएगा सारी बातां ने, क्यों बालक तो बालक बुद्धि कर लिया करे, है ना? इब तन्ने इतनी फिक्र है कि भई छोरी का सूट है, लत्ता है, चालण जाणा है, है ना? तो मन्ने नहीं होगी फिक्र, और किसे ने होगी, न्यू बताओ। ना, ठीक है, तो फिक्र करया कर, रोटी ना खाया कर, ठीक है? क्यों, रोटी खाओगी तो कोई दिन जी जाएगी। बहम है आपका। और खांदी क्या तो कोनी, दाऊ खाऊं मैं। खाई है कि? और? जा, बकवास करो, टीना कह थी, बोले, किमे बताओ। टीना भी आप बरगी है, टीना भी आप बरगी है, ठीक है ना? चाय भी पीऊँ, रोटी भी खाऊं टाइम से। चलो ठीक सै, तो फिर सामान लेने साथ चलो। और छुट्टी ले लो और कर दो फोन। फोन तो मैं कर दूंगा, ले। ठीक सै। ठीक। न्यू धर दो अलमारी। मंजू, किमे न किमे तो सोचना पड़ेगा। ना तो या लुगाई है ना, सारा घर बार पर कब्जा कर लेगी। और मैं नहीं चाहती कि म्हारी जमीन जायदाद पे या कब्जा करे। अर या टीना तो बावली सै, और मेरा बाबू इसके कब्जे में सै, तो मन्ने ही सोचना पड़ेगा किमे न किमे तो इलाज करना ही पड़ेगा। ले आई टीना। हाँ। तेरा भी किमे मंगाना है? ना माँ, मन्ने तो किमे कोनी मंगाना। फिर भी बता दे, तेरा किमे कुछ सामान लेना हो। ना माँ, बाकी मैं तो न्यू कहूँ थी अक थम बेबे का लेण जाओ ना, रहने देते, आपां पीसे दे देवांगे। वैसे भी दो सूट तो आप पहले लेकर आ रहे। पीसे थोड़ी दिख्या करें, सूट दिख्या करें, ठीक है? तो दो सूट तो है, our new भी पीसां का तो न्यू बेबे का कोई काम होगा, उसका कढ़ जाएगा काम, जैसे जरूरत होगी तो। कोई बात ना, फिर और ले लेगी मांग के, उस तै के पीसां ना, ना है, पीसे चाहिए, पीसे और दे देंगे। फिर न्यू है, दिया ले, तेल तागा तो दिखेगा, आगे जाके के दिखाओगे? पीसे की जरूरत है, पीसे भी दिए जाएंगे। पीसे अपनी जगह है, तेल तागा अपनी जगह है। ठीक है, एक आधा सूट ले आऊंगी अर किमे छोटा मोटा सामान ले आऊंगी। अर मन्ने तेरी भी बता दे, तेरी खातर कुछ ल्याणा हो तो मन्ने बता दे। ना, मेरे खातर तो कुछ कोनी ल्याणा ना। बाकी ठीक है, इतनी सोच रहे आप, जब बेबे भी न्यू सोच लेवे अक आप इतनी अच्छी हो, तो ये बातें ना होवे। इसी कोई बात कोनी, ठीक है, माँ हूँ मैं थारी, अर मैं नहीं सोचूंगी थारे बारे में, और कौन सोचेगा? ये बात तो मैं सोचूं हूँ ना, फिर बेबे ना समझती नहीं ये सब, वा तो आपने तो वा सुधर जाएगी, थम ना उसकी गेल दाबो, बालक सै वा भी, ठीक है। हर एक का दिमाग एक सा कोनी होंदा। ठीक सै माँ। बता दे फिर भी मन्ने किमे ल्याणा हो तो। ना माँ, मेरे खातर तो कुछ भी ना लेके आना। चलो ठीक है तो। हाँ। ठीक है, तेरी तैयारी होगी क्या? है? हाँ, चलो, और कड़ै खुई रहा है? ना, कुछ है ना, बस कुछ सोचण लागी थी टीना ने के बारे में। वाह, वाह। एक छोरी तो कितनी समझदार है, एक नादान। चलो, ठीक है, कोई बात कोनी, मैंने बता, मैं चालूं हूँ। और तू बैग बुग तो लिया किमे, रुपया हाथ में लेके चलेगी? ये तो आप ले लो। ले लो। हाँ, टीना, बैग ले आते एक। ठीक है। तो हम आज ये है। ठीक है, चलो आप। माँ। के बोली तै? माँ। हाँ बेटी, बोल। माँ, कित जावे तू? किते ना, मार्केट जाऊं थी। तो मार्केट में मैं भी चालूं गेले? हाँ चाल, कौन नाटै है तने? अच्छा, चल, आज तो माँ बेटी मिलके है ना, खूब सारी शॉपिंग करके आवांगे। ठीक सै माँ? ठीक है। और तू भी ले आइए अपनी पसंद का सूट, और मन्ने भी बढ़िया बढ़िया दुआ के लाइए माँ। तै मन्ने राजी बोली जाया कर, और मन्ने माँ ए कह्या जाया कर, ठीक है? तो तू मेरी माँ ही है, मैं न्यू कहूँ थी माँ, मैं एक बार तैयार हो जाऊँ, साड़ी चेंज कर लूँ। आजा बता दे ना कौन सी साड़ी बांध के चालूं। चल आजा। आजा। आजा माँ। बेटी, चोट तो नहीं लागी? बाबू, बाबू। माँ, बाबू, माँ। बेटी, संजू, क्या? मंजू, रो क्या था? मंजू, ए मंजू, के बात है? क्या हो गया? माँ। तू बैठ एक बार। के बात है? टीना है? हाँ, माँ। पानी ले आ, सुना अंजू ने। पानी ले। ए, के बात के बात है? माँ। किमे होया भी होगा? माँ, बाबू, हाँ। माँ। तो किमे होया भी होगा? या लागे ना कोई सुपना देख लिया। हाय। क्या हो गया? ए, बावली बेटी। तो बैठ जा, बैठ जा, बैठ। तेरी माँ तेरे धोरै है, आराम, सारा कुणबा तेरे धोरै रहा, बावली बेटी। तो पानी के बात सै? पानी पी ले। पानी पी ले। ना तभी पी ले। पी ले। बस। हाँ। माँ तो ठीक है ना? धोरै बैठी रहे। के बात? ठीक नहीं। सपने में भी लड़ाई कर रही थी के तू? देख ले बाबू, के को है? मैं लड़ाई कद करूँ हूँ? तू छोरी को लड़ाई क्यों करे? हैं? मैंने तो कुछ ना कही बाबू, सही है। बाबू, हाँ। अपना घर सारे ठीक सै? सारे तेरे धोरै बैठे हैं। अबे ढाई तो माणस सां, और सारे तेरे धोरै रहे। बावली बेटी, किसी बात करे तू? के बात? पसीना अभी आ रहा है, डर गई सुपना में। इसा के देख लिया? हाय मंजू, एक बात बता, इब तो हम तेरे धोरै सां, और सासरे जाई जब, और तेरी सासू ने डराओगी के? ना, मैं डराऊं कोनी। और? टीना सारी बार गेल दाबी रहा है इसकी, तेरा वाए देख लियो बात है। एक बात बताऊं, टीना का तो मन्ने बेरा कोनी, फिर थारा माँ बेटियां लाडा इतना है, हैं? माँ, तुम मन्ने छोड़ के कोन जाओ ना? मैं धोरै रही। जाओगे या? छोड़ के। फिर। जाओगी? जाऊंगी मैं, किते कोन जाण दूं मेरी माँ ने। माँ, तू किते कोन जा मन्ने छोड़ के। हाँ, इस टीना छोड़ के चली जाइए फिर। मन्ने भी ना छोड़ के जाइए, इसने छोड़ जा। मेरी माँ सै या। देख ले बाबू। अच्छा, एक बात और है, तामे तीनों माँ बेटी आपस में और मैं किमे भी कोनी। हाय। बापू ने आपकी चिंता होगी, बुढ़ापा में रोटी कौन देगा? बड़ी चिंता तो होए, बुढ़ापा में बीरबानी घणी जरूरत पड़्या करे। टेंशन ना ले बाबू, उरे है मेरी माँ। अच्छा, मैं तो सोचा मंजू नू कह टेंशन ना ले बाबू, और माँ ल्या देंगे। देख ले माँ। ना कोई बात, और ल्या देंगे रोटी पोण आली। क्यों ल्या देंगे? आप ही तीनों इकट्ठी रह लेंगे। ना, या ए माँ रखांगे। हाय मंजू, हाँ। वो तो तेरी माँ है समझदार, नू कह और ल्या देंगे। और कोई बात नहीं। मेरी माँ तो बावली बात करे जा। बावली क्या, अगला मांग। नू कह, नू तेरी छाती पे मूंग दलूं। अगला मांगा है। ठीक है, इसकी मन की पूरी बेरा लाग जाएगा इसने भी। ए, मांगते भी ना, अगला तो बेरा निकाल लेके मांग लेगा, तू समझ के चीज करेगी। एक बात तो सैनी, मैं कितनी डरया करता, अक सौतेली माँ आ जाएगी तो इन बालकां बेरा के होगा। आज बेरा पड़ गया, सौतेली सारी माँ एक जिसी कोनी होती। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? सौतेली कोनी आ, मेरी माँ है। और बाबू? और इसते बढ़िया तो मन्ने और कोई माँ मिल भी कोनी सके थी। अच्छा। हाँ। चलो ठीक है भाई, फिर भी एक बात बताओ, किमे म्हारा भी ख्याल होगा, किमे चाह पानी रोटी टुका, गरीब आदमी थारा बारणा के बैठे है, हैं? आप भी देंगे, रोटी भी बना के देंगे और दाम देंगे। टीना बना रखी रोटी? हाँ, रोटी बना रखी है। अच्छा, आप तो सुती उठी है और रोटी बना रखी है। माँ ने तो बना रखी होगी तो मैं भी खा लूंगी। मैंने ना बनाई। और वो भी माँ के साथ खाऊंगी मैं आज रोटी, ठीक है माँ? बस आज, आज खा ले। क्यों? फिर तेरी सासू तड़के तैयारी तेरी। ओ, मैं कोन जाती, दो चार का फोन आ लिया। तो बटे उधर फोन कर दो, दो चार दिन बाद में आऊंगी, मैं इबे कोन जाऊँ। भाई, यो काम तो है करिए, हम तो को गवान है। ठीक सै तो मैं आप कर दूंगी फोन, मेरा जी कोन करता माँ ते पीछे जाऊं, मैं तेरे धोरे रहूंगी। फिर मैं धोरे हूँ, मैं फोन कर लूंगी, मिलण आ जाऊंगी। एक मिनट, फोन फान तो पाछे कर लियो, पहले ये देखनी है, इन्हें समझा दो। भाई, तो हमके देखण लाग रहे हो, हर फील्ड में ये कहा जा कि सौतेली जो माँ हो ना, वा सौतेली हो ना, सौतेली माँ भी माँ हो। कहण का मतलब, पहले बालक उसके बन जाओ, वो बालकां ही बन जाएगी। हर बार माँ के ताने मारे जा, सौतेली है। बालक ने धमका दे, जित भी लोग बाग भी कह दे, भाई सौतेली है, बालक ने धमकाओगी क्यों? अपनी सागी माँ हो, वा कोन धमकाया करे के? वा थप्पड़ तो तू कोनी मारया करे के? और इस वीडियो में देख लिया, एक बेटी सुपने में देख के माँ ने मरी, डर गया है, उसका पसीना आ गया, उसका रोम रोम करड़ाया है। तो म्हारा कहने का मतलब यो है कि भाई, हर फील्ड में, हर जगह पे आपस में प्यार प्रेम इतना होना चाहिए जितना समाज का है। और इस वीडियो ने देख के घणी नहीं, थोड़ी बहुत शिक्षा जरूर लोगे। और भाई, छोटे छोटे कलाकार हैं, इन अपना प्रयास करे है, इनका नाम का एक एक कमेंट तो जरूर बना है। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।